प्रदेश अउ जिला के जम्मो मंडल म भाजपा कार्यकर्ता मन के प्रशिक्षण शिविर चलाए जावत हे, जेकर अंतर्गत पांडादाह मंडल म दू दिवसीय कार्यकर्ता प्रशिक्षण शिविर के शनिवार के शुरुआत होइस। पहली दिन अतिथि मन पहुंच के भारत माता अउ स्वतंत्रता संग्राम सेनानी मन के चित्र म फूल चढ़ा के भारत माता के जय के नारा के संग कार्यक्रम के शुरुआत करिस। शिविर के पहली दिन जिला भाजपा अध्यक्ष मधुसूदन यादव, प्रदेश प्रवक्ता नीलू शर्मा अउ प्रशिक्षक मन कार्यकर्ता बन के प्रशिक्षण दिस। त दूसर दिन अशोक चौधरी प्रशिक्षक मन संग जनसंघ अउ भाजपा के नीति, स्थापना के उद्देश्य अउ केंद्र सरकार द्वारा चलाए जात महत्वपूर्ण योजना मन के एक-एक करके जानकारी दिस। ए दौरान जिला पंचायत उपाध्यक्ष विक्रांत सिंह, मंडल प्रभारी घम्मन साहू, अध्यक्ष बिसेसर साहू अउ जम्मो कार्यकर्ता मन उपस्थित रहिन। 6 महीने तक निःशुल्क चावल। लोगों को बताना पड़ेगा, क्योंकि लोग सरकार को बदनाम करने के पीछे, हम भी बोलेंगे कि 2019। अब रुकत हन छोटकुन ब्रेक बा, आप मन कहूँ मत जाहा, बने रहा आप मन के अपन चैनल न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज के संग।